जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ संस्कृत बोर्ड के मेरिट सूची म गड़बड़ी, हटाए गइस सचिव, प्रभारी मन ला निलंबित करे गइस। छत्तीसगढ़ म आज घलो गरज चमक के संग बारिश के हे आसार, रायपुर म बादल छाए रही। प्रदेश म आघू 3 दिन म तापमान में नइ होही बदलाव। एम्स के दूसर दीक्षांत समारोह म शामिल होही राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, 509 छात्र मन ला दिही डिग्री। 18 जून ले खुलही स्कूल, छात्र मन ला मिलही welcome party. Chhattisgarh के गांव-गांव म शाला प्रवेश उत्सव के होही मुनादी, घर-घर जाके दिही आमंत्रण। छत्तीसगढ़ के युवा मन बर 880 भर्ती, 7 लाख आवेदन, उच्च शिक्षा विभाग ले मंगाए रहिस फॉर्म, आचार संहिता के बाद जारी होही टाइम टेबल। स्वाति मालीवाल केस म विभव के रिमांड के आखिरी दिन आज, आज कोर्ट म होही पेशी। चुनाव आयोग के नड्डा अउ खड़गे ला नोटिस, कहिन नेता मन ले कहे सेना संविधान म बयानबाजी झन करही, धर्म संप्रदाय म घलो कुछु नइ बोलही। गृह अउ वित्त मंत्रालय ला बम ले उड़ाए के धमकी मिलिस, north block police control room ला ईमेल भेजिस, 22 दिन म अइसे पांचवा घटना होइस। आज प्रधानमंत्री मोदी महेंद्रगढ़ अउ पटियाला म करही रैली। चेन्नई के एयरपोर्ट के एटीसी बिल्डिंग के तीसर फ्लोर म लगिस आग, दमकल के गाड़ी ह पाइस काबू। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट।